जय जोहार संगवारी, यूट्यूब चैनल सेन प्रोडक्शन ला लाइक और सब्सक्राइब जरूर करो। अच्छा, आइए, एक गीत हे हमर सियान मन के, जेला कुछ नवोदित ढंग से परोसे के प्रयास करे रहेन, जेकर नाम हे राम ददरिया। मैं आप सबके बीच परोस दंव, अउ एक भाई के एक ठक फरमाइश रिहिस, तेला पूरा कर देबो। राम गे हे बन में, सीता ला लेगे चोर, हे अयोध्या ला खोजे। कविता दीदी बइठे हे, ये गीत मन ला मन गा डरे हे, तेला हमन जुर्रत करत हन ओकर आगू में गाए के। दीदी, हो सकत हे गलती होही। ये मोर भैया लंका म मचे शोर, हे अयोध्या ला खोजे। ये मोर दीदी, बइठ लेबे वो, कब आबे, कब जाबे। ये गीत ला जब सुनबे तो अइसे लगथे, आजकल इंसान मन कर रामायण सुने के समय नइ हे। मैं सच बात बतावंव, उही रामायण ला सुनथे, जेन रामायण में हा हा ही ही होथे, अतलंग होथे, अउ बिकट अकन नाना प्रकार के बात होथे, तेन रामायण ला सुनथे, अउ उसने आयोजन ला देखथे। लेकिन साफ सुथरा अच्छा चीज चल जही यूट्यूब में, ते रोज पोस्ट करना, बड़े बड़े गाना बना, आधा घंटा के बना, 5 मिनट के बना, चाहे 10 मिनट के बना, यदि तोर गाना में फालतू चीज नहीं है, मतलब वो चीज नहीं चल सके। अउ अच्छा हे, अच्छा हे त नहीं चले, अउ कुछ खराब हे त पक्का चले। अइसे जनरेशन होगे, समान होगे, समय होगे। साग पोले, अच्छा, हाँ। साग पोलइया मन ह, साग सब्जी कटइया मन ह, चल देतेंव कहात, फेर कोन जाही भैया? तकलीफ हे। लाव ही कर सुधारत रबो, अउ सब्जी बस डोहरइया लगही भैया, ओती बर भेजा मत, देखा घलो करे घलो। तो आइए, ये गीत ला आप सबों के बीच में परोसों। राम गे हे बन में, सीता ला लेगे चोर, हे अयोध्या ला खोजे। ये मोर भैया लंका म मचे शोर, हे अयोध्या ला खोजे। गाँव गौंटिया गजब हुड़िया, सीता माई ला वो लेगे। ये मोर भैया गजब दुरिहा, सीता माई ला वो लेगे। पानी रे पी ले पियत भर ले, दोस्तदारी ने छूटे जियत भर ले। हाथी न घोड़ा पैदल रेंगे, रुख राई परानी सब ह देखे। गहूं गदेली उरिद कबरी, बीच रद्दा म मिलगे दाई सबरी। अउ जूठा बोइर ला खवाए रे दो। राम धरे बरछी, लखन धरे बान, सीता माई के खोजन बर। ये मोर भैया निकल गे हनुमान, सीता माई के खोजन बर। फागुन महीना डूमर फूल गे, राम नाम ल लेके हनुमान उड़ गे। लंका मा जाके सिया ला भेंटे, सोने सोने के लंका आगी मा लेसे। नवा रे गाड़ी गजब दौड़े, ये दे पखरा के पुलिया पानी म तौरे, उही पुलिया ले लंका पहुंच गे रे दो। ये मोर भैया रावण संग में माते हवे गा लड़ाई। खेत रे नींदे बदौर छांटे, 10 मुड़ी रावण के राम ह काटे। नदिया रे नरवा उलट धारे, जाने राम ह भेद नाभि ला मारे। चारों मुड़ा मा आनंद छागे, राम लखन सिया संग अयोध्या आगे। उही दिन ले देवारी मनाथे रे दोस्त, उही दिन ले देवारी मनाथे रे दोस्त, उही दिन ले देवारी मनाथे रे दोस्त। आओ, एक गीत अउ छोटे से परोस दंव, ओकर बाद फिर आप सबसे विदा लूहूं। मंच में बड़का बड़का उम्दा कलाकार मन सब सकला हे, जुरिया हे। अच्छा, बसदेवा जानथव कोन ला कथे बसदेवा? अरे हाँ नहीं कहे तो बोले करो। भाई, लगना चाहिए कि, हाँ भैया, लगना चाहिए कि एमन बइठे हे। बसदेवा जानथव कोन ला कथे? काला जानहूं, तुमन तो गेट ला भर्रस ले बंद कर देथव। वो बेचारा मन जस्ट पहुंच के होथे, तुमन गेट ला बंद कर देथव। Close the door. Basdewa जानथव कोन ला कथे? कोन ला कथे? हाँ? मंगइया मन ला, ये तो महूं मांगत हंव देवा। कोन ला कथे? जय हो गौटनिन, जय हो तोर, लबरा लफंगा नो अंचोर, पोखा पोखा से मिलटोर, आधा ला मोर खाए बर जोर। चलो आइए, बसदेवा गीत आप सबों के बीच परोसबो, ओकर बाद फिर मंच ला मैं सादर समर्पित करहूं भैया। भैया, 2 मिनट। कुछ गीत हे, कथे बसदेवा महाराज मन आथे अउ कथे, दान दे दे दाई, दान दे दे वो, मांगे बर आयन दाई तोर दुवारी मा, पेट नइ तो भरे दाई झूठ लबारी मा, दाई दान दे दे वो। अब का कथे? दशरथ कस तोर पति हा। अच्छा, ये बताओ, काकर काकर घर के पति दशरथ कस हे? काकर काकर घर के वो दशरथ कस? अरे, कम से कम एक जोरिहा वाले होही, काबर सांझ कन के ठिकाना नइ रहय। हैं? हवे दशरथ? नइ हे। भई गे भैया, बिहने घलो घसरत हे, सांझ कन घलो घसरत हे। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। आइए, गीत आप सबों के बीच। चल, ये मेरे चल। आप सबके साथ चाहिए। बड़े फजर के बेरा मा, धरम कमाले डेरा मा, जय गंगा। सेमी फरे लमेरा मा, जोर दे हमरो, होर, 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 भैया, भैया। डर्रा गे का हो? बढ़िया गाना वाना चलत रिहिस, बहिनी मांगे झांगे शुरू कर दिस, अइसे कहिके। डर लगे के शुरू होगे का? देखो, देखो, या तो तुमला ए मेर ला के दान पुण्य करे लगही, चघाए लगही, अउ नइ चघाना चाहत हो तो मोर पास एक ठो ऑफर हे, पूछो का? अरे पूछो का? थोड़ा थोड़ा तहू मन बसदेवा बन जाव, अउ थोड़ा थोड़ा हमू मन बन जाबो, एकर से 50-50। मांगे झांगे वाले झंझट खतम बनही, रिहर्सल करबो। अरे हाँ नहीं कहे तो बताओ, हम मंजन मंजन दबा के बइठे जइसे लागथे। हाँ, रिहर्सल करबो। तुमला ज्यादा कुछ नहीं बोलना हे, बोलना हे का? बड़े फजर के बेरा मा, धरम कमाले डेरा मा। मने धमका के, हाँ, खाना नइ खाव का? हाँ, खाना खाव तो कसम खा। बड़े फजर के बेरा मा, धरम कमाले डेरा मा। हाँ, हाँ, अउ सेमी, नहीं, सेमी नहीं। सेमी बहुत होगे भैया। टमाटर फरे हे लमेरा मा, जोर दे हमरो झोरा मा। अउ पीछू डहर से आना चाहिए आवाज। उत्ती बुड़ती बाढ़े धान, संत सुजान के बात ल मान। ये बात, I want to do, you know, okay। अब लगिस थोड़ा से। चलो, अब गाबो। अरे हाँ नहीं, हाँ। चलिए। बड़े फजर के बेरा मा, धरम कमाले डेरा मा, जय गंगा। सेमी फरे लमेरा मा, जोर दे हमरो झोरा मा, जय गंगा। घर में रामायण, घर में गीता, कृपा करही राम सीता, जियत रहिबे लाख बरिसा, रही आबाद रुपया पैसा, जय गंगा। हाँ, घर में रामायण, घर में गीता, कृपा करही राम सीता, जय गंगा। जियत रहिबे लाख बरिसा, रही आबाद रुपया पैसा, जय गंगा। कोदो कुटकी तिंवरा के दार, दे दे दाई अब के बार, झन कर दाई मन म कर एक बात बताओं, ये जतका बड़े आयोजन होत ना, एमे छोटे बड़े बहुत हे, सीनियर जूनियर सब हे, लेकिन ओकर से ज्यादा संगवारी हे, मित्र हे। अगर इहाँ सीनियर अउ जूनियर के अगर हमन भाव ला बना के रखबो ना भैया, त प्रोग्राम नहीं हो सके। ओकर भीतर मित्रता के भाव होना बहुत जरूरी हे। यदि मित्रता के भाव नहीं हे ना, तो कोनो कार्यक्रम सफल नहीं हो सके। जैसे आप मन हमर संगवारी हरो कि नहीं? संगवारी वही नहीं होय जे खांध में खांध धर के घूमे, आय सांझ कन तो भट्ठी डहर ले गए, वो संगवारी नोय। संगवारी वो हरे जेन साथ देवय। आप हमर साथ देवत हो नहीं, ये दे, अतका घाम में बैठ के कर, तुमन बासी पेज ला छोड़ के, सब्जी कटई छोड़ के बैठे हा, थोर बड़ बात हे का? संगवारी हरो कि नहीं? हरो ना? कैसे? मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी, संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। मैं तोरे, बराबर आवाज आना चाहिए। मैं तोरे संगवारी। हरो ना? अगर ये जगह में ना आप मन नहीं रहो तो हमर कोई वैल्यू नहीं हे। हे गा? कतको बड़ कलाकार आ जाए, 5000 में आए, 10 में आए, 50 में आए, 25 में आए, 1 लाख में आए, लेकिन ओकर सामने में यदि दर्शक नहीं हे, तो ओकर कोई वैल्यू। आप मन हमर बर भगवान बरोबर, अउ हमन नहीं हन त तुहरो कोई वैल्यू नहीं हे। आय, ए मेर बढ़िया कूलर के हवा खा सुते रहितेव, ए मेर कहाँ आतेव, ए मेर आतेव का? नहीं आतेव ना? त हरो कि नहीं संगवारी? एकरे सेती आप मन हमर असल संगवारी हो। कैसे? मैं तोरे संगवारी। आखिरी तक आवाज आना चाहिए। मोर संगवारी मन से मोर निवेदन हे, मैं तोरे संगवारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। सब साथ छोड़ दे भैया, लेकिन इहाँ यदि बैठे हस, धर्म के जगह में बैठे हस अउ कमाए के जगह में बैठे हस ना, त घर डहर के चिंता छोड़ दे। चल बहिनी, पियकड़ू गाय के बेरा हो जाथे, यहाँ गर्मी में घलो मत सोच ओला। चल बहिनी, गरवा पेरा दे होही, नहीं दे होही, ध्यान मत दे। इहाँ बैठे त 110% एकरे पूर्ति हो जा। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। हमर संगवारी मन से निवेदन, मैं तोरे संगवारी। आइए दीदी मन, बराबर आवाज आना चाहिए। मैं तोरे संगवारी। नो हरो, ऐसे कहा था, हाव ना, ऐसे मुड़ी हलान वा। मैं तोरे संगवारी। चलिए, मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी, संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। आइए, एक छोटे से गीत, भैया बिकट फरमाइश करत हे, आके कोई भला मैं पूरा करत हे, तुरंत। हाँ, हाँ। एक गीत आए रहिस हे, जेन गीत से हमर यूट्यूब चैनल ला प्रारंभ करेन, अउ ओला आप सब बहुत मया दुलार देव। लॉकडाउन के समय में, लॉकडाउन ला जानथो नहीं, हमर गांव में एक झन लइका के बिहाव होत रहिस हे, अच्छा ओकर बिहाव होने वाला रहिस हे, इसने लॉकडाउन हो गया, अउ लॉकडाउन होइस तहन ओकर दिमाग खराब, ओकर आजकल लइका मन ह बात करथे आजकल फोन में, बिहाव होइस पहिली तो फोन में बात करे, ओ कथे, "मयारू, मैं तोला अंतरात्मा से देवता मान डरे हंव, अउ ये रोगहा बिहाव कैंसिल हो गे हे, कइसे करंव?" अइसे कथे, "त मैं का करंव?" "त मैं तोला देखतेंव, हमर पारा डहर एक कन घूमे असन आतेस।" तो लड़की अपन मयारू ल फोन करथे अउ कथे, थोड़ा गला बइठे, हो सकत चूक हो जही, त एमे क्षमा करहू। सबो झन सुने रहो, बहुत मया दुलार दे हो। ये हार ला कोन पहिना दिस गा? मोर बिहाव हो गे तइसे लगथे, फटफट हे। लड़की कथे अपन मयारू ला, डारा रे डारा ये दे आमा के डारा, घूमे बर आबे हमर पारा रे। लॉकडाउन म नोता संगी तोला झारा झारा रे। डायरेक्ट करबो, डायरेक्ट। चलिए, कथे का? मयारू, हमर पारा म देखे बर आ, मैं घूमे बर आ, मैं तोला देखहूं छत ले, तहन मोर मन माढ़ जही, अइसे कथे, मैं अंतरात्मा से तोला देवता मानथंव। त लड़का कथे, नहीं बने भइया। तो लड़की फोन करथे, अपन मयारू ल कथे का? डारा रे डारा ये दे आमा के डारा, डारा रे डारा ये दे आमा के डारा, घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, लानहूं मनौता संगे तोला झारा झारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, लानहूं मनौता संगे तोला झारा झारा रे। तो लड़का कथे, यहा कोरोना म कोन हर आही, यहा कोरोना म कोन हर आही, जेन हर घर ले बाहिर जाही वो, जेन हर घर ले बाहिर जाही वो, झांय झांय पुलिस के परसाद खाही, जेन हर घर ले बाहिर जाही वो, झांय झांय पुलिस के परसाद खाही। तो लड़की कथे, चुपचाप आबे, तेला कोनो जानत हे? तो लड़का कथे का, जगह जगह मा, अच्छा सुने रहे हो, जगह जगह मा, जगह जगह मा पुलिस के डेरा, जगह जगह मा पुलिस के डेरा, कदे कोती ले मैं हा आवंव वो, कदे कोती ले मैं हा आवंव वो, यहू बेरा नहू बेरा, तोर नेवता तोरे करा, कदे कोती ले मैं हा आवंव वो, कदे कोती ले मैं हा आवंव वो, यहू बेरा नहू बेरा, तोर नेवता तोरे करा। तो लड़का कथे, देख भइया, जब तक लॉकडाउन नहीं खुलही, मैं नहीं जा सकंव। मोर ददा थोड़ा स्ट्रिक्ट हे, लॉकडाउन खुलही तभे बिहाव करहूं, अइसे कथे। नहीं ददा, देख, लेकिन मैं तोर सन बिहाव नहीं कर सकंव। तो लड़की कथे, भइया, अच्छा, ओतका दिन ले कहत रहे, पाछू पाछू घूमत रहे, होटल लेगत रहे, फ्रिज में आइसक्रीम खवात रहे, अब तोर गए। तो लड़की कथे, लड़का बोलथे, जमत हे त देख, नहीं ते दूसर डगर देख। तो लड़की कथे, वाह। वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा। तोरे करा मैं हा आहूं वो, 12 झन बरतिया मैं लाहूं वो, लॉकडाउन के नियम म बिहाव ला रचाहूं। तो लड़की कथे, वाह रे मोर बोरे बरा, वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा। तोरे करा मैं हा आहूं वो, 12 झन बरतिया मैं लाहूं वो, लॉकडाउन के नियम म बिहाव ला रचाहूं। तोरे करा मैं हा आहूं वो, 12 झन बरतिया मैं लाहूं वो, लॉकडाउन के नियम म बिहाव ला रचाहूं, लॉकडाउन के नियम म बिहाव ला रचाहूं। आप सबके मया, दुलार, प्रेम, आशीर्वाद।